संगवारी हो, जय जोहार। देख सकथो, मैं बाल्टी धर के जात हूँ, काबर कि मोर दोस्त मन ह आधा रात के एती कुकरी पार्टी चलत हे। आज 31 तारीख हे अउ कल 1 तारीख, तेकर सेती एती आधा रात के पार्टी मनाए ला आए हवय। अतेक रात के एती पार्टी मनाए ला आए, देख सकथो। अतना ठंडा मा मैं देखाहां तुमन ला पूरा। तेकर सेती हमर दोस्त एती पार्टी मनाए ला आए सब्बे झन। Chicken, chicken, chicken. भारी चिकन दादा। 31 तारीख के फुल पार्टी लहसुन के साथ। पानी, पानी। पानी लाए भैया दे। डाल चिपकत भैया दे दे ओती दे। हाँ, टनटन जी। अरे भाई, भाई। ओहो रे कुकरी भैया, देख सकथो कुकरी विकास भाई बनात हे। अउ मैं निकालत हूँ, दिल देखा दबदबा। अरे निखिल भाई, तैती आगी तापत हन संगवारी हो। ए दे भुर्री बारत हन ठंडा म। हर साल हमन 31 तारीख के पार्टी करथन। हौ जी, हौ जी। 12 बजे के बाद 1 तारीख हो जाही। तो बाल्टी लान। यार, एक बाल्टी घर के पानी ताजा ताजा। कैसे निखिल, टेस्ट है यार? डन है। डन है। नमक बस के कमी है भाई, मैं तोला काला बताऊं, नमक डाले बर एकदम कंजूसी करथे मन ह। हाँ। ये साढ़ू यार बनिया। हो यार। रसोईया महाराज। तेती चालू हो गया है फुल आधा रात के कुकरी खाए के तैयारी। करेक्ट हमन खाबो, के बजे खाबो त पता नहीं, चूल्ही तन खाही। नया यार बिक्की, कुछ बोलना, नया साल आने वाला है। हाँ बोलो भाई, हैप्पी न्यू ईयर भैया, एडवांस में सभी संगवारी मन ला happy new year. Happy new year भैया, हैप्पी न्यू ईयर कुकरी के साथ। हेलो। आइए, आइए, बताइए। टेस्टी भैया। दुनिया कुछ करे, अपन को चिकन खाना है। अपन को भी खाना है, अपन को भी खाना है। चिकन। आ गए मेरा ब्लॉगर भाई। हेलो। कहाँ रहे जे? पहली बार देखा था। तुमन दोनों कोई नहीं हो का? जी, करिया, रात कन दिखबे नहीं करे तोला। रात कन दिखबे नहीं करे, काबर कि एक आदमी करिया। आदत नहीं छूटी। तो आधा रे लहसुन देखा था, पेस्ट संगवारी होवा। अतना कन तो कुकरी नहीं हुई, जतना कन पेस्ट डलात। टमाटर ला काटो कुकरी का। पेड़े जला दे, देखत हे दे। वो टमाटर ला चार टुकड़ा काट के डालबो त नहीं हो भाई, जल्दी बारी। अरे पैरा ल डाल ना रे। डाल ना भैया, ते डाल ना गा। हमन तो तापबो, मैं पिल्ला। हाँ जी। देख सकथो संगवारी, बहुत जड़जुड़हा आदमी। अलकरहा जड़जुड़हा रुपेश, ओकर बाद ये दे। भाई, हमन जड़जुड़हा भलकिन हरन, लेकिन मस्त दिल के एकदम सुघर हो। ओहो, दादा रे। एकदम अब साहिल भाई घलोक आ गए हमर बीच। आप मन के चिकन चापन में स्वागत है। का ही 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 कही थच बे। आज भाई सब मेरे सब्जी। अरे, ठीक नहीं आवत है। संगवारी हो, हमर कुकरी ल देख सकत हो, बहुत सारा बनत हे। के किलो बनत हे? 8। 8 किलो बनत देख सकत हो। अउ ग्रेवी तो बहुत देखी चुके हो, बहुत ज्यादा हवे ग्रेवी ह। थोड़ा पानी दे ना। अउ चिकन मन ला देख सकत हो, आधे भुइयां में कुढ़ो के रखे ना मन ह। फुल ताबड़तोड़ बनत हवे। कोन कोन खाता हो ते बताहा। 31 तारीख के नया साल म। 2025 के लास्ट में हमन ह पार्टी करत हन। 2025 के लास्ट मतलब 31 दिसंबर। हाँ, 31 दिसंबर के रात कन। हमन ह कुकरी खाए बर, अब देख सकत हव, कुआं बारी आए हन संगवारी हो, सब झन यहाँ टूरा मन आए हवय। देख सकत, एको ठन फर मोरो बर नहीं बचाना है संगवारी हो। देख सकत हव संगवारी हो। तो मैं समझत रहे हूँ, ये तो न्यू ईयर के पार्टी, लेकिन हमर भाई मन के बर्थडे के पार्टी, दादा, भारी कुकरी खवाही बर्थडे के पार्टी में, तो न्यू ईयर में कम खवाथे। पेट्रोल नहीं है गाड़ी में। तो हमर मन के खाना या पीना सब स्टार्ट हो चुके हवय, पतरी उतरी सब बिछे चालू हो गए। हमर दोस्त मन के फुल एंजॉय चलत हवय, काबर कि साल के आज लास्ट है, तेकर वजह से। एक नंबर है, एकदम चोखा है। संगवारी हो, त अभी बज चुके हवय 11:30 अउ रात के 12 बजे 1 तारीख हो जाही 2026। त आज हमन ह पार्टी करबो, डीजे उजे फुल लगाए, लकड़ी उकड़ी लेगत हन, भुर्री उर्री फुल तापबो। ए तो मोर ऋतिक भाई देख सकत हा, यहू धरे हवय। ए रे, हमू लकड़ी लेगत हन, आवा भुर्री तापना हे त। ए लकड़ी ले बता देत हंव, चोरी करके लेगत हन। काकर हरे तेन नहीं जानन, अउ बताना नहीं चाहिए। हमर गांव के मन देखथे वीडियो वीडियो तो जान डरही। अब भुर्री बारबो अउ रात भर तापबो, रात भर नाचबो। चला डीजे कुछ लेगत हमें तुमन ला। संगवारी हो, त 12 बजे बर सिर्फ 8 मिनट बचे हवय अउ मोर दोस्त मन के पार्टी करे देख सकत हव, फुल डीजे के साथ, पूरा स्वैग के साथ, पूरा एंजॉय करत हवय। नया साल के इंतजार करत हे बहुत ज्यादा। हैप्पी न्यू ईयर भाई मन ला। Happy new year, happy birthday. अरे दोस्तों नमस्कार, अरे नमस्कार। आज हमर भाई मन के बर्थडे अउ न्यू ईयर घले, त डबल धमाका केक के साथ। लाइट नहीं पड़त भाई, कैसे? बड़ी, बड़ी, बड़ी। त हमर भाई मन के बर्थडे सेलिब्रेट हो चुके हवय।